श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् श्रीमहागणेश्वरी देवताभ्यो नमो नमः। ओं यो वैतां ब्राह्मणो वेदामृतेनामृतां पुरे तस्मै ब्रह्मजन्माचार्य कीर्तिं मर्यादः भागदेह्यैनैव प्रणीति ब्राह्मणो सुद्धरेतो ब्राह्मणो वै सर्वा देवता विश्रमां देवता रद्रते यावदेर्वै देवतास्ता सर्वा वेदविदि ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदेभ्यो दिवे दिवे श्रीमन्महाश्रीशास्त्रलिङ्गेश्वर स्वामिने नमः। संपूर्णानुग्रह प्रसादसिद्धिरस्तो तदास्तो विद्यारंगेन उद्योगरंगेन व्यापारंगेन वाहनरंगेन दिनदिन अभिवृद्धिरस्तो तदास्तो विद्यायोग्यता फलसिद्धिरस्तो श्री सरस्वती देवी संपूर्ण अनुग्रह प्रसादसिद्धिरस्तो दीर्घसुमंगली भोजनम सावित्री भव दीर्घायुर्भव शतमानं भवति शतायो पुरुषेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते इदमनन्तं भवति इदमैश्वर्यं भवति शतमिदं दीर्घमायुः।